पळया बाबू कितले लायक आणि वारकरी व्हिडिओ एन्जॉय करतात जे डान्स करताना वाह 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 गंमत चला बाबूले बाबू थोडे वर्ष राज्यात भजन मंडळी जॉईन करता 100% देवाला तेच मागेल कसं आलंय भजन आहे बाबा. What's up guys, welcome to my new vlog आणि परत की गुड मॉर्निंग घंटे जल 11 आणि आज थर्सडे तुम्ही लेक्चरली आज इथं वेळ कसं वाटलं सकाळची दोन्ही क्लास कॅन्सल झाला सॅटर्डे कसं 15 ऑगस्ट असणं स्टुडंट आकात त्या दिवस रज असत कवरिंग क्लास घेत असत ती स्कूलान राहिलो मावशी ती गेलो काम कंचम केली पावळ असणं पासून जोर पाऊस आयला लंगा फुल ब्लॅक आउट झाला लंगा आता असणं ब्रेकफास्ट रेडी करता आता टाइम ना तर रुलांची पंड घालता ब्रेकफास्ट रेडी जात तसं आज आवाज ना रुलाव नाही थोर रुलाव करत केला ते रुलाव रेडी सूपर झाला बडा चहा आणि ब्रेकफास्ट रेडी. व्हॉट्स अप गाईज, वेलकम टू माय न्यू ब्लॉग. आणि आज थर्सडे मॉर्निंग आणि मम्मी हंग बाबू न्हिद करत तुमकां आयक पडटलें बॅकग्रावंडारी कित्याक ट्रॅगल न्हाण आनी पुराय जाल्ला बट तो न्हिदनी आनी सर मम्मीला काम तेका हलोवन हलोवन न्हीद करायची ती आणि हांव बसल्या त्यांनी विचारलं आणि आज मम्मीन केला पोहा सो आज गरम गरम पोहा आणि च्या तो शुभदा ते होतं सर तीन म्हाका आपयलं सन क्लायमेट जाल्लो हांगा लायक थंड थंड जाला ग्राउंड पुरा तण तण पुरा ग्रीनरी दिसता सर लायक जाला क्लायमेट सकाळ कसं जोर पावस आयलो चलो ती कसं आता वचा पळय आता बाप कसं नाव न्हिदला आसतलो म्हाका दिसता ॲक्च्युली म्हाका शुभदान आपयल्या म्हळ्यार थोडे दाळ आनी रंदे वरी करून म्हळ्यार केल्या गे ताजे खातीर मागीर नाजाल्यार आतां घर कडच्यान म्हाका खाली मात्र शीत करता तर ती तांची ताजे खातीर थिंगा आपयलें तूं आतां कर नाका हांगा केला तूं थोडे वर यंग दाखोवन म्हळ्यार म्हाका आतां थोड्या वेळान वचून वापस वचचें आसा ते केला करून वर ताजे खातीर हांव वता सद्या घेवन जाल्ला आतां वचचें घर कडेन घेऊन झाला म्हणाली तू सांगेल हा अजून पुरं तेल लावून शॅम्पू झाला अशीची म्हाका आता हेअर वॉश करता म्हणून दिवोनी पुरो लावून जाल्लो आज श्रावणाची फर्स्ट डे अरे तो फाल्ली चुडी पुजी हो फर्स्ट पूजी फाल्ले तू करते की मम्मी अटो करता फर्स्ट पूजा तेवे बब्बले ओटू है ना फाल्ले बब्बल ओटू फर्स्ट श्रावणा पूजा चुडी पूजा येस चलो कितली करू देतो पळया ठीक आहे जशी जाते तशी करी आणि कसं येस येस सो आता मम्मीने पुरा लंच बनवून झाला तिने अळसांदे उपकारी केला टमॅटा सारू राईस आणि आता तिने म्हाका सांगला की तिने पनीर त्या काही दूध या झालेलं सो पनीर रेडी करून दवरलेलं आहे पनीर भुर्जी कर म्हणून सो हांगा तिने कांडवरला फ्रिजा दुखून पनीर आणि हांगा बाकी चॉपिंग करून दवरला पुरा मग खाली फंड जायचे असं तर फटाफट पनीर भुर्जी करून स्टार्ट करता तर जस्ट आता घरकडे आयलो तर फटाफट आता राईस करूया शीत करचा दवरला राईस रेडी जाला हा जस्ट न्हय दुसरे हांव आयदनान घालनी त्यांच्या कुकरांत 7 सिटी काडून आनीक चिकी स्लो करून हांव चड वेळ ते ताका शिजयला शीत कशी शिजल्ला पळय लायक करून मस्त एक नंबर लंच रेडी वाटा घाला सो हांगा मुगेले पनीर भुर्जी रेडी जाला दाखयता थोडे टेस्ट करून पळयता हांव म्हळ्यार मीठ आनी पुरो समज जाला म्हणून एक नंबर झाला आणि मेन पनीराक मिस करता जो
गणेश आपण तर तागेल मस्त फेवरेट आहे मी गेला पाहिजे म्हाका काय इतले आय एम नॉट अ पनीर फॅन बट गणेश इज अ बिग टाइम पनीर फॅन आणि ताका बघावेच करता आता ह्या पनीर भुर्जी पळोवन पळय आसल्यार संडे रात पिता नाजाल्यार ओके आपण नेक्स्ट टाइम आता लंच करून घेता ओके गाईज तर हांव हांगा भायर सरला हांव वता आतां चिक्की हांव लेखलें की पावस येना करून हांव वचना रेनकोट घालनी आतां पावस येवचो स्टार्ट जाला फटाफट आतां रेनकोट घालता पावस जोर येवची फुडें तर जस्ट पावलो कसन पावस असेल वाटेरी तर आतां फटाफट वता मागोतना कितले घंटे जाले हांव स्लो चलयत आसलो हांव आतां दुसरे क्लासा कितें भायर सरला कसन ट्राफीक भरला हांगा यो देवा च्या पुरो ट्राफीक कशी पूण त्या ट्रॅफिकात लागून भायर पडलो हांव आतां ह्या रोडार आयला खाली सांगा फटाफट आतां वता पळया बाबू कितले लायक आणि वारकरी व्हिडिओ एन्जॉय करतात जे डान्स करताना वाह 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 गम्मत चला बाबूले आज्या ऑटो बाबू थोडे वर्ष आज्याला भजन मंडळी जॉईन करता 100%. देवाल तेच मागील कसं आलंय भजन येव आज्यान तेच मागील की हांव प्रेग्नेंट असताना मी गेले ग्रँड चाइल्ड भजन म्हणून तशी इंटरेस्ट दिसता आमकां पळय कितले गोरसे पळयता असतो आज्याक भजन ऐकता असं बाबू भजन ऐकतोय तू आज्या ऑटो आले बापले भजन ऐकता गंडी क्लास आनी जाल्ले आतां घरा कडेन वतोच कसन पावस असेल तावळ हांगा दाखोवन आनी कसन थंड जाला हांगा सॉलिड जाला हांगा चलो हांव वता आतां घरा कडेन कसन थंड लागता असं म्हाका दिसते थंडे पावस दिसते जस्ट आता घरकडे आयला मस्त थकला हांव आतां भूक लागला आतां जेवतो असं हांव पुरोच रंदय आनी पुरो असं शीत असं तावळचें पुरो हून केला हांव आतां चलो फटाफट आतां जेवून घेता आनी मेगा काम फिनिश करता म्हाका आतां थोडे ब्लॉग एडिट करता तर हांव ब्लॉग करता आशिल्लो ताजे मागीर असना शुभदाल फोन आयलो की असना तिका असना गार्डनान रावंड मारचे आसके तर ताजे खातीर हांवें तोगू येयला तर ती तोगू येतली घरा तोगो आनी मागीर आमी रावंड मारया मस्त दिवस जाले हांवें रावंड मारली आमी लेगले की तो गोची करून बाबू उठून बसला प्लान में चेंज कहानी में ट्विस्ट बाबू उठायला बाबू कळले मामा तगू होता वय बाबू फटाफट उठायला वाची ना की मामा मागे सोडू बरी बुबंत नदी पॉय हिने फोन केला तो निद्दला घोरनो अब एक 2-3 राउंड मारने कोचन आहे हागे आताचे शिकवल राउंड मारता चल मिगे राउंड आज्जावटू नितलेल ना तू आज्जावटू बरी नितलेल ना आज्जानी नत्तू दोघे मागीर कशाला उठायला रांडू सपन पडले की कसं चोपन पडले कोणाला चोपन पडले कोणाला चोपन मम्मा नाव म्हण उठायला पिऊन वई ताके कळले मम्मी आणि पप्पा बाहेर वता शेती म्हाका जेवणू ताच्या पशी हांव उठयता बाली बुबन तू पप्पा येतो ना ह्या टायमारी राव कशी नेतला पप्पाक मेळचे खातीर उठायला वई वई वय गुंडी वई You say hi, Scooby. First you say hi, Scooby. Hi. Scooby जेवलो आहे निमगी. Scooby तू जेवलो आहे? आव जेवलो मधवेश. Scooby म्हणते तू जेवलो. तू जेवलो आहे बाबा? तू सांग आव मम्मम करताश. आव आता मम्मम करतालो Scooby. आणि आव गुड बॉय म्हणके निद्दतलो. Scooby निद्दत गुड बॉय म्हणके. वई. आम्ही Scooby तू गेल पाळण्यात नीट करावया. वई, अरे तू भोगी करतास का? अरे लाडू खाऊचे ना खाऊचे हगी करचे हगी करी हगी अरे हगी
हागी मधवेश एंड स्कूबी हागी हागी फ्रेंड्स वाव तुगे फ्रेंड वेतो मधवेश फ्रेंड पडला डॅडी ओय स्कूबी इज मधवेश's फ्रेंड अय्यो स्कूबी डूबी सो स्कूबी मधवेशाला पाण्यात नेतो तो गत्तेस तुका अरे वा मधवेशाला निटका राहिलेला आहे वही बारा बाई बारीक स्वीट आणि हिम कसं की माझी मिगल फेवरेट पनीर का रंदई आहा नाही नाही रे ओ बुर्जी तू खाय ना म्हणा थोडे दवरतोय तरी पण हा दवरलाय म्हणा पनीर का तरी पनीर दवरली जाल्यार कशी चलता होय पण आम्ही भितर ना कोणी त्याची किती रे आता रडचा लागला होता हा तो टेस्ट करून पडे फटाफट मग मिरसांग काढी मिरसांग ना बद्दलची हाऊ इज इट लागल ठीक लागतस ठीकस मस्तच ठीकस की ना ना तीक ना सुपर झाला एक नंबर नाही झाला मस्त लागाय मस्त बद्दलची बार सुपर झाला बराबर तुका चिली कांड देता खा म्हणजे हां चिल्ली कांड देता चिल्ली काय ना एक कुडको मात्र एक बेस्ट सांगता चपाती घे ताजी रोल बनवून दे हा देता हा सॉलिड फुल चपाती खाता का हा फुल चपाती तू मध्ये तो लाईक करून रोल करी केचप जाय तशी नाही तर प्लेटावर केचप जाय ना केचप बिचप कसं नाही ना केचप पुरा सोन फोडला मिरची काढी मिरची प्लीज काढी हा गाईस आपला रोल आता रेडी मिनिट हा तो एक मिरची दिसत मिरची नाही दिसत आहे करी पत्ता लाईक ऑन टाईट कर रोल गाईस रोल रेडी कशी पण जुगाड करून खातो जावं लाय कसा ये वरलेलं पनीर पुरा पनीर मक्का देतं हॅपी लाय झाला सॉलिड एक नंबर आहे ना मग पनीर भुर्जी लेट नाईट पनीर भुर्जी तुला म्हणके पनीर भुर्जी बनवणार मस्त बनल्या एक नंबर सॉलिड चलो तू वस्त तो रडत गाईज घंटी बाहेर गेल्या ताका न्हीद करेला आम्ही लेखी असं आम्ही थोडे राऊंड मारच्या खातीर तो येवया करून बट आम्ही बाय सरता तो उठयलो आनी रडचो लागलो मागीर म्हाका आवाज येयले तीन सांगलें की आमी नाक वचचे मागीर ते आतां ये न्ही हांव आतां घरकडे वता सो घरकडे आयलो आनी आतां मागीर थोडो ब्लॉग एडिट करचो तें करता आनी हांव व्हिडिओ एंड करता तुम्ही ऊपर जाने की आमगे व्हिडिओ पसंद आयल्यार प्लीज लाईक शेअर आनी सबस्क्राईब करात गायज अँड डोंट फॉरगेट टू फॉलो कोंकणी कपल बाय गायज गुड नाईट टेक केअर